वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु। सतनाम श्री वाहेगुरु साहिब जियो। बिलावल मेला पंजवान धन गुरु अर्जन देव साहिब जियो। सफल आपकी सेवा कयो मेरे सदाई। राख सदा प्रभु अपने साथ, राख सदा प्रभु अपने साथ। तू हमेरो प्रीतम मन मोहन, तुझ बिन जीवन सगल अगात। रंग तेरा करत किन भीतर, प्रभु मेरो नाथ को नाथ। जलत अगन में जन आप उदारे, कर अपने दे राखे हाथ। शीतल सुख पायो मन तृप्ते, हर सिमरत सर्व सगले लाथ। निध निधान नानक कर सेवा, और स्यानप सगल अकात। सतनाम श्री हरि, सतनाम श्री हरि। गुरु प्यारी साध संगत जी, अज बाणी आए पंजी पातशाही धन गुरु अर्जन देव महाराज। राख सदा प्रभु अपने साथ सच्ची पातशाह। हमेशा तू पान सा गॾु रख, तेरी पान का जुदा न कर। मेरे दर्द विछोड़ो न दे। राख सदा प्रभु अपने साथ, हमेशा पान सा गॾु रख जा। क्योंकि जिते जिते तू वेंदे उते उते रहमत वरसंदी। मां भी तुझे रहमत जो पात्र बण थो चाहियां पियो। मूंखे पान सां गॾु रख जा। दुनिया सां गॾु रही करे मां अनेक चोट खाधी, धोखो खाधो आहे। सभी जे मथां भरोसो कयो, लेकिन कुछ भी हासिल न थियो। भरोसो तो उते रखियो आहे, विश्वास तो उते रखियो आहे कि तू मूंसां गॾु रही। तू हमरो प्रीतम मन मोहन, तुझ बिन जीवन सकल वकार। तू ही मुंहिंजो साहु आहे, तू ही मुंहिंजी जिंदगी आहे, ऐं तू ही सभु कुझु आहे। राह रंग ते राव करत किन भीतर, प्रभु मेरो नाथ जो नाथ। तो में तो बल आहे, एतिरी शक्ति आहे जो राजा की कन बल में रंग बनाए छॾी। एतिरो बल आहे तुंहिंजे अंदर में, एतिरो सामर्थ आहे। दातार जो रंग वारे खे तूं राजा बनाए छॾी। हिमजा गुरु गरीब नवाज, अनाथ को नाथ, नाथ की बनी शरण में रख। जलत अगन में जन आप उदारे, कर अपने दे राखे हाथ। पूरी दुनिया में दातार के में चारों तरफ अग्नि भरी रही है। किते क्रोध जी, किते लालच जी, जगह जगह ते अग्नि भरी रही है। अग्नि खां मूंखे बचाए। शीतल सुख पायो मन तृप्ते, हर सिमरत सर्व सगले नाथ। भलिया आसीस करे दाता जी, मन हमेशा थधो रहे, शीतल रहे, मन शांत रहे। कंहिं शइ खे ॾिसी करे, भराए धन खे ॾिसी करे मन बेईमान न थे। जेको भी कुछ मिलियो दाता उनते मां शुक्र करे पंहिंजो जीवन गुजारे। एतिरी कृपा बख़्शिश कजे, एतिरी शीतलता बख़्शिश कजे दाता। नित निधान नानक कर सेवा, और स्यानप सकल अकार। मां अरदास कंदा दाता, ने शरीर खां जेकी बि तोखे शेवा करणी आहे, शेवा कराए। हिमजा गुरु गरीब मूंखे बि इन शेवा सां जोड़, ताकि मां तुंहिंजे परिवार जी शेवा करे मां पंहिंजे जीवन खे सुधारियां। गुरु प्यारी साध संगत जी, अज बाणी पंजी पातशाही धन गुरु अर्जन देव महाराज ॾाढी सुहिणी शीतल कोशिश कई। गुरू खां कुझु न घुरी करे सिर्फ़ हिकिड़ी ॻाल्हि घुरी कि तूं मूंसां हमेशा गॾु रहो, मूंखां परे न थी, जुदा न थी, कॾहिं पंहिंजे दर जो विछोड़ो न ॾिजां। बोल गुरु नानक देव की साच दरबार साहिब।